कोड़ा गे हे, देखे दे। गड्ढा खोचका हो गे हे। तो दुरुग तो समझे तो सामान हरे ना दादा। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बज गए 6 और देख सकते हो संगवारी हो, सुबह सुबह हमर घर के साफ सफाई चालू हो गई। घर के का, पूरा गांव भर इसने है, सब सुबह सुबह अपन घर के साफ सफाई में भिड़ गए हैं, गली मोहल्ला सब। देख सकते हो, सफाई चलत है गली गली के, घर मुहाटी पूरा कचरा लगता, पूरा चिखला माटी देख सकते हो, पूरा मस्त चमचमाते हुए धूप निकल गए है। देख सकते हो, घर के पीछे में जितना भी पानी रही सब खिंचा गए पूरा। ये थोड़ा थोड़ा नरवा ढोरका मन में बचे बचे है। धार चलत रही ते भी नहीं चलत हवे एको कन। तो पानी खाली हो गए, देख सकते हो, इरान खाली हमन ट्यूब घुमात रहेन डहान बर। पूरा छीही बीही हो गए संगवारी हो। देख सकते हो, रोड हर कर खतरनाक दिखत अभी, रोडे भर बने दिखत। देख सकते हो संगवारी हो, जे जगह आप मन देखे रहो कि भारी खतरनाक धार चलत रहिस हे, खतरनाक रौद्र रूप दिखत रहिस हे, आज पूरा शांत हो गए, एकर कोड़ा ओड़ा गए पूरा। जितना रेती रहिस हे आकर सब बोहा गए और गड्ढा हो गए आधे। एकर ले आदमी मन ह झूल झूल के पार करे ए जगह ले। अब तो पूरा शांत हो गए जगह। हद पूरा तार वार के ऐसी तैसी हो गए। पूरा आज नवा बने रहिस हे, दईहान के गेट ते झूल गए। देखो संगवारी, पानी के रौद्र रूप के कारण का हालात हो गए। तो देख सकते हो कितना खना गए है सेप्टिक के आगू, आदमी सेप्टिक भी नहीं जा सके। जितना खूबसूरत नज़ारा लगत हे, उतना खतरनाक किस्सा हो गए यहाँ पे। और हमर बकरी तो कोन जगह अभी देत नहीं है, पूरा खना खना गए थे। गांव चिखला चिखला हो गए संगवारी हो, देख सकते हो। लगथे दईहान के पूरा काप मन दो आ गए, पूरा चिक्कन हो गए लगत, लेकिन देखे से तो गारा माटी बन गए लगत। पानी नदिया में उतर गए है। परछी ल धोथन संगवारी, पूरा चिखला चिखला हो गए, देख सकते हो इधर पाइप लग गए हमर। चलो यहाँ पे चिक्कन के धोआ गे। हट बिमल, आज लगिस यार, थोड़ा काम करे इस गली के लिए ते हैं, गोबर ओबर ल धोत हस, हैं? देख ना, आज चैन लगिस थोड़ा, धरती माता ल भी सुकून लगिस आज। ठंडक मिलिस ना ते पानी डाले त। चलो संगवारी हो, काम बुता तो हो गया और नहाना खोना भी हो गए है। और आज हरे संगवारी हो कमरछठ तिहार, तो आप जम्मो झन ल कमरछठ तिहार के हार्दिक शुभकामनाएं हैं। और चलो अभी भूख भी लग गई, सुबह से बिकट भूख लगत हे, तो जल्दी से खाना वाना खाथन और काम में भी जाना है संगवारी हो। तो देखथन आज के माहौल का रथे। संगवारी हो, अभी खाना खात हूँ मैं आज जरी साग हे और सुबह के इतना भूख लगत रहिस कि बर्दाश्त नहीं होत रहिस हे। तुरते नहाओ, तुरते खाओ। और अभी जाबो अपन मन काम में ना, तो भी आप मन ला रोड मन ला दिखाऊँ कैसे कैसे है। पूरा कोला कोला गे संगवारी हो, जात दुरुग तक के का स्थिति है ते देखथन अभी। तो संगवारी हो, तैयार हो गए हैं, निकलथन अब काम में। जानते जाना रास्ते में पूरा रोड चिक्कन हो गए, देख सकते हो। आज पूरा कोड़ा गए, देखे थे, तो गड्ढा खोचका हो गए। हाँ, हद पे। यही कर, नहा नहीं कर। पूरा एक अंगू हो गए राचर मन ह। तो रोड में चढ़ गे रहिस पानी, देख सकते हो, आज पूरा कचरा लत्ता ऊपर आ गए, पूरा धान पान बोआए रहिस हे, तेकर तो धनिया बोआ गए। बाढ़ के बाद देखो संगवारी, पूरा वाट लग गए, हा दे छानी खपरा पूरा दईहान जो बने रहिस नवा दईहान, तेकर टीना मन पूरा फेंका गए, अतना ज़्यादा उफान में रहिस। और आगे तो पूरा यहाँ पे कोड़ा गए है, आगे चल के दिखाता हूँ आप मन ला। देख सकते हो संगवारी, किस प्रकार से पूरा कोड़ा गए है, पूरा पीडब्ल्यूडी वाले मन भिड़े है, जो कि सर्विस करत हे एकर ला। खतरनाक बन गए एकर। देखो आप मन की बाइक और साइकिल बस निकल सकते, बड़े गाड़ी के जाना तो मुश्किल ही नहीं, नामुमकिन है। दुरुग नाला पास रिलायंस पेट्रोल पंप में पूरा पानी घुस गे रहिस संगवारी हो, देख सकते हो पूरा अफरा तफरी मच गे हे। संगवारी हो, अभी पहुंच गेन अपन काम धाम ले। आज तो ए डाहन ले घूमत आए लगी, काबर कि आप मन अगर न्यूज़ देखे होहू तो पुलगांव वाला जो ओवर ब्रिज हे बने हे नवा नवा, ते ह वो कॉर्नर मन ह धसे के चालू हो गए हे, जेकर वजह से पूरा रोड ला बंद कर दे, तो गाड़ी मन ह हाईवे रोड से आवत हे। अरे अभी हमर बीच कोन पहुंच गए हे, आप मन देखो, किड़िंग मन गांव ला गे। का, कोन गांव गे रहे हो रे? हमरे बड़े पापा घर। हैं? हमरे बड़े पापा घर। तो तुमन तो, तुहन नानी गांव गे कहात रही, तुमन ला तो। कोन हा? तोर पापा कहात रहिस हे। देख तो मुड़ी कोन हे, देख ना, देख ना। हैं? तोर मुड़ी कोन हे? देख कोन चढ़े हे तोर मुड़ी? कीड़ा रे, कीड़ा हे। देख ना, ऊपर में का था, ये देख ना। हो गे ना, हो गे ना। मुड़ी में कोन था, ये देख। कोन गांव गे रहे हो, ये बताओ मोला पहली तो। हाँ, मिट्ठू वाले बड़े पापा हे। दुरुग? हाँ। दुरुग गे रहे हो नी? यहाँ दुरुग तो खवा, ये भी खवा। बे का? वहाँ रे ना। हले। समझे तो सामान हरे ना दादा। सामान हे वहाँ, खवा हुआ नो हरे ना। ना दादा, खवा ही ना। खाए के सामान हरे। खाए के सामान हरे ना दादा। तो तुहर घर में पूरा पानी घुस गे रहिस रे, तुहर घर में पूरा बाढ़ आ गे रहिस हे। देखे हस कतना डूबे रहिस तुहर घर ह? अतना पानी दादा, मेरा तो हमन तो अतना आज लंबा। लंबा। अउ का लाहू मोर बर? तू तो नहीं नानी है। वो तो का मतलब, चल निकलो हमर घर ले, चलो तो जाओ तो। ढुलढुली में डुला चल लेके आने पड़ी बत्ती भदाभद। जल्दी ले गोला। अउ ते हाँ, ते हाँ। ये हमर गांव पूरा आए रही, तुमन तो चुप गो बढ़िया, जाओ घूमो, गांव घूमो, जाओ। हमन तो बढ़िया पूरा पानी देखे हन हमन, हम मस्त घूमे हन, नाचे हन, गाए हन, खेले हन। त तुहर घर कर हमन वहाँ ट्यूब में चढ़े रहेन, ट्यूब में ऐसे डुलत रहे नीचे। डुलत रहे? हाँ, तौरत रहेन। तोर पापा बोहा गे रही, तेल धरे हन हमन, छेके हन, वीड हन बोहा गे रही। हाँ, वैसने वाला। तोर पापा बोहा गे रही पानी में। सूत के चिल्लात हन का? ए दे ऐसे। संगवारी गोड़ हाथ धो डरेन और अब बने लगत थोड़ा घर दुआर हन, छिही मिही लगत रही। देखे हो आप मन सुबह पूरा किस प्रकार से साफ सफाई चलिस, तो ए डहान हमर घर बनत हे खाना। और यहाँ टीपा ल उठा उठा के तेल निकालत हे, काबर के मिर्चा ल भूंजना हे एकर बड़े वाला मिर्चा, तो मिर्चा के साथ अब खाना वाना खाएंगे। तो चलो अभी जाथन वो घर में और थोड़ा से एडिटिंग बचे, तेला एडिटिंग करहूँ, तेकर बाद फिर खाना खाए लागहूँ। संगवारी हो, आज कमरसर तिहार हे, तो हमर बड़ी माँ पोती मारही। छे घाव, सात घाव मारथे, छे घाव। ते मरवास रे, हैं? पोती मरवास? हैं? ये तो चल मरवाए, पोती मारी। टांग ना रे। हाँ। एकर कुलम मार। कुलम मार एकर। तीन, चार, पाँच, छः। एक आते ताल। कुल्लू कला मारे, कुल्लू कला। ते वो लाइट ला काबर चालू करे? सोलर नहीं करे ला ते सब चालू होथे। देख सकथो संगवारी हो, गिल्ला गिल्ला नजर आत होही आप मन ला, कच्चा कच्चा। तो ये सीपेज करके ना, अब यहू ह, मतलब ये हो गए हे, अब कोरा ले डरिस हे। तो यहाँ पे बैठथन अपन मन ह, हमर कुर्सी ये दे। स्टेज म चढ़ेच कहिके मैं ह ये पीढ़ा रख के ड्राइंग ला रखूँ ओकर ऊपर में, और बाकी ड्राइंग मन हाथ रखा है पूरा, और बाकी तो चिपके हे। और यहू में बहुत सारा ड्राइंग है हाथे में, तो ये पूरा लगे हुए हैं हमर ड्राइंग मन। तो हमर साथ नया जुड़े हे, वो मन ला एक ठो ड्राइंग दिखात हों मैं ह, हमरे ड्राइंग ला। ये दे। तो संगवारी हो, ये हमर ड्राइंग है। गुल्लू देखत, काकर ड्राइंग है रे, काकर है बता? कौन कौन? हाँ। ये बाबा हरे। चल रख त दे। अभी नेक्स्ट ड्राइंग जो बनात हों संगवारी हो, खिलेश भारती भैया मन के हरे, तो देख सकते हो अभी इतना बने हे। तो संगवारी हो, आज कमरसर तिहार है ना, तो मैं तो तिहार के बेर रहे नहीं हों, तो वीडियो तो नहीं कर पाहन। बाकी देखथन काकरो कर होही तो आप मन ला छोटे मोटे क्लिप दिखाए के प्रयास करहूँ, अगर निकल गे ता, और नहीं निकली ता फिर तो कोई ये नहीं है संगवारी हो। और ये मन गाँव लागे, मतलब उदबिरिस चालू हो गई एकर मन के, और एक झन तो भगा गे हो, माँ भड़की तन भगा गे हो। और ए डहान एकर शैतानी चलत हे, ते काला काला निकालत हे, धरत हे। शांत। अपन बड़े पापा घर गे रही दुरुग ये मन ह, उतना दिन ले बाढ़ के नजारा के तो मजा हमन ले हन। इकर तो घर में घुसरे रहिसे, मतलब चेते नहीं है मन, गाँव घूमत मस्त। अब मोला मारही संगवारी हो, देख गा किटकिट, हाँ। कते कर लागिस दिखा, कते कर लागिस, कामे लागिस? ले कहीं नहीं हो, छोटे मोटे से डरता से आते हैं, छोटे मोटे लगते। हमन तो वहाँ ये गे रहेन, बगीचा गे रहेन, वहाँ ये ना, कामे गे रहेन पता है? ट्यूब में नहाकत रहेन, इससे बगीचा में जाम खार गे रहेन, पूरा पानी आए रिहिस त। ए टुरा मन बड़ पोनपोनहा हो गे संगवारी हो, एक अकन में रोथे भैया, नहीं बोलन इकर मन से। चल बे, हट, हट। नहीं बोलन तो मैं खट्टी है। मारही तेकर थूथी मुथी। रांधथन तिहाँ वाले और सुतथन तिहाँ। तुमन घर के पानी ला? हाँ। तुमन घर के पानी तो पापा फेंक डरिस सुबह कन उठ के। 4 बजे के उठे रहिस बेचारा, 4 बजे के उठ के एकर पापा घर के साफ सफाई करत रहिस संगवारी हो, बाढ़ पानी फेंकत रहिस आज सुबह कन। न रे, पूरा रात भर करे, मतलब 3-4 बजे होइस कहत रहिस काम ह, समझे? त तुमन तो घूमत हो गाँव, काम करे के दिन में वहाँ अच्छा घूमे टसक दिस ए मन, कइसे? ऐसे दोबारा नहीं करने का, ठीक है? जो मारही तेकर थूथी मुथी। वो मार। अपन पे राखी। तर, बक, बक, बक। चलो संगवारी हो, ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन। और कल हरे संगवारी हो कृष्ण जन्माष्टमी, तो आप मन ला कृष्ण जन्माष्टमी में कुछ स्पेशल देखे ल मिलही, तो बिल्कुल चैनल में बने रहा और वीडियो के मजा लेत रहा। सुबह 8 बजे देखहू आप मन हा कल के वीडियो में, काबर कि कल स्पेशल सोच के रखे हों, तो ओला आप मन हा नेक्स्ट वीडियो में देखहू। तेकर बाद काबर कि बहुत मजा आने वाला है कि कृष्ण जन्माष्टमी, तो बने रहा और मजा लेत रहा। ये वीडियो आप ला कइसे लगिस हे और आपदा आए के बाद देखे हो आप मन किस प्रकार के स्थिति आप मन गांव में बने रहिस हे, का का टूटिस हे फूटिस हे, जो भी होइस हे तेला आप मन देखे हो, तो बिल्कुल कमेंट करके बताओ। चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो। मिलबो इस प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ, और चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ, और मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ, तो बने रहो। धन्यवाद। जय श्री राम, राम राम, जय जोहार।